तीन गो जिला पर गईले रहनी हो लेकिन वायरल भरल दुई प्यारे को के छोड़ी है जोन रे मोजनुआ लागी हमरा दिलावा परे छो कि छापरा से मजनुआ के हमारा पटना रे भर कइले बा। लेकिन हमने सिवान जिला नु अभी बनी सन सिवान तो जिला सिवान पर हम गए वायरल भई रहा हमारे छपरा जिला आरा जिला लेकिन अभी सिवान जिला पर गए कि आरा से माँ जनुआ के हमारा पटना रे फर कइले बा। कि सिवान से माँ जनुआ के हमारा पटना रे फर कइले बा। अरे जाए दानई हरवा सैया यारवा जहरवा खइले बा। अरे जाए दानई हरवा सैया यारवा जहरवा खइले बा। सिवान से माँ जनुआ के हमारा पटना रे भर कइले बा। सिवान से माँ जनुआ के हमारा पटना रे भर कइले बा। अरे जाए लो नोई हरवा सैया यारवा जहरवा अरे जाए क्या बात? नोई हरवा सोई यारवा जहरवा खइले बा। कचनार के भावी युवा मुखिया प्रत्याशी हमरा अखिलेश्वर पांडे बाबा उर्फ अलगू बाबा अच्छा यहाँ के रौरे गाँव में ससुराल हो हाँ पवन पांडे बाबा के घर तब है तो जीजा जी लागल यहाँ के जीजा के कुछ कह लो दी। जीजा जी प्रणाम। जीजा जी खाती एक लाइन कह दी का कहीं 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 जिनके आगे जी हाँ जिनके आगे पीछे जी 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 लागल बा। आई कि दीदिया जद छोड़ देता दीदिया छोड़ी नाई गाना है तो रौरा के रख ढेर ले दिन पहले गईले रही तन हेने आ जाई हेजा खड़ा हो जाई कैमरा के सामने खड़ा हो के। भावी मुखिया प्रत्याशी हमने के अखिलेश्वर पांडे बाबा कचनार पंचायत के अच्छा बताई ओह लायक नहीं की लेकिन जनता चाह दिले जकरा के न भैया लीक से लाख बना दिले हाँ और हमारे एक ही टारगेट बा आज से जापान भैया अगर कह दिले कि मुखिया प्रत्याशी हो सकता हम चुनाव ना लड़ी लेकिन ई रोवलो से वादा करतनी कि हमरा पंचायत के जे भी SC ST कैटेगरी से आवेला ओकर 30 रुपया काठा खेत जोताई ओकरा खातिर हम 6.5 लाख रुपया बजट से 6.5 लाख रुपया खर्चा करके हरे राम बाबा के द्वार पर ट्रैक्टर खरीद के रखले बने 30 रुपया काठा SC ST खातिर जनरल खातिर 100 रुपया ये बाबा छूट बा 30 रुपया का तो लोग रउआ तो मैं लोग के ट्रैक्टरे बंद करवा दे सुनी ना ए हेलो जीजा जी सुनी सुनी ना नेहा जी हाँ हम तो ई ट्रैक्टर के तो व्यवस्था करे तो गैस के व्यवस्था करवा दी ए भैया हमारे गोवारू वादा बा दिल से कहतनी इतना युवा बाड़े नु उजानता रहे अगर मुखिया बन गनी नु तो जिंदगी में दूगो काम खातिर पैसा ना लगे
खेत पटवे खातिर आ खेत जोते खातिर। लाइफ में कहियो पैसा ना लगी, काहे से हम किसान के लड़का हई आ किसान के दुख दर्द समझे नहीं। ए स्टेज से वादा करतनी कि जौन हाल हमारा राजकीय मध्य विद्यालय कचनार के बा, शायद जिला में कोनो स्कूल के नहीं खे। हमनी के लड़का रोड रहत अछैत कीचड़ हेल के पढ़े जाता। एकरा ले बड़ कुछ ना कहे दुख भैया, एकरा ले बड़ कचनार गांव के कोनो दुख ना होला जौन लड़का कीचड़ हेल के पढ़े जाता। मुखिया जी खातिर कुछ कही। हाँ हाँ ई हमार लड़का है जौन के रउआ बर्थडे में आइल बानी। अगर विकास भाई आगे कह दे कि हमार लड़का हो तो फिर मार हो जाई। ऐसा बात मत कहीं, बिहान विरोधा विरोधी ब्रेकअप हो जाई विकास भैया में या भौजाई में। जी सबसे पहले ई तमाम श्रोता के हमार नमस्कार बा। आई हमार भावी मुखिया प्रत्याशी जौन वादा कहनी है ये कोनो गलत ना कहनी है। आई हमनी के इहे जौन बाटे न प्रण बा, प्रतिष्ठा बा, कसम बा, वादा बा कि गैसों के समस्या ना होई। कहे से कि हमनी के कोयला नु पूरा उपलब्ध करवा देम से अपना कचनार गांव में। चलिए वाह हाँ हाँ अब लास्ट कर जाओ। हाँ लास्ट कर जाओ। और झांकी वाला भाई रेडी हो जाइए। आइए पेंटर बाबू। ओहो की डिमांड पूरा करबा तो मजा रही। कौची चाहिए? बहुत कुछ चाहिए, बहुत कुछ के का मतलब चाहिए? तरासना बा का? की डिमांड पूरा करबा तो मजा रही। लेकिन पहला मांग बा करधनिया। करधनिया बड़े निमन लागेला हमरा, ओही से करधनिया पर हम गाना गईले बनी। आ तब विकास जी नथुनी सजेंगे। निमन लागेला तो नथुनियों पर गाना गईनी हो। ए बार नथुनी लेके जाए बा विकास भैया से। हाँ विकास जी से छिनासी लेके जाएगा। सोनार नु बड़े विकास भैया, अब सोनार हो के मकचू सही करिए तो ठीक ना लगे। ठीक ना कहे। कि राजा बान्हो कमर में कर धनिया कि हमर जवनिया ताजा रही। राजा बान्हो कमर में कर धनिया कि हमर जवनिया ताजा रही। करोड़ों में हमार बोली लागे, सुनी सबके कर जवा में गोली लागे। करोड़ों में हमार बोली लागे, सुनी सबके कर जवा में गोली लागे। डिमांड पूरा करबो तो मजा रही। डिमांड पूरा करबा तो मजा रही। का कहतनी रउआ के कहतनी लोग उहाँ के तो देखते बनी। मामा ए मामा, मामा खातिर कुछ गाड़ी होके आई हो तो दादा। बबुआ के मामा तो गधा चढ़ल, बबुआ के मामा आवेले आहे। ए मामा आहे गधा चढ़ल, बबुआ के मामा आवेले। ए आई मामा के तरफ से शोभत बा। कोनो सवारी ना मिलल तो गधा चढ़ के मामा जी चल देले बनी। तो गधा चढ़ अब से कहो। मामा कंजूस है। डबल माँ मामा कंजूस है ना। काहे मामा, मामा खातिर एगो लाइन कही। हेलो जपन जी, तनी मामा के मुंह में मुंह सटा दो। मामा खातिर एक लाइन कह तनी रोकिए जा। कि कुर्सी मंगैले बानी, कुर्सी मंगैले बानी, आ तहरा चुतरा के नाप के
बैठ चाप के। लेकिन चुतारा ठीक नहीं खे लागत, ओरिजिनल उहे निमन लागी जौन माई बहन लोग कहेला। तसलीफ कहीं तसलीफ कि कुर्सी मंगैले बानी आ तहरा गड़िया के नाप के बैठ चाप। एक आले गिराइए देनी चली ठीक बाकी रुआ खड़े गिरनी है ना ते जगह डांड छटक जाती है। फूफा केने बानी फूफा जी? मामा मौगा है बाबा को कि कुर्सी मंगैले बानी, कुर्सी मंगैले बानी गड़िया के नाप के बैठ चाप के। ना लगल है तार बाप के बैठ चाप के। ना लगल है तार बाप के बैठ चाप के। कि तुम तो बैठी ना नेहा जी। हाँ जी आई एम सॉरी मैंने गलती की माफी चाहता हूँ। हमारा झांकी रेडी हो गया है।